प्रसन्न घर पुरुष ठारे करूची प्रीति पर पुरुष रे कौची प्रीति हां भयता कहूची मो माय पर पुरुष रे करूची प्रीति भयता कहूची माय मा सती स्वामी कहूची बो भारी जा जते के कहूची कहवे मामू मामू जते चाहू से असती कहले भयता जते तार निजर जते कोइ न असती कहगिरी के कहूची कहू तार केन कहदम एटा सत कथा गां लोक जदी असती कहिबे तार स्वामी नदी गोटे पट अछि ताकू बात मो मुडा सती केते के से के कहूची कहरे भयता पति केतुरा पति मोर गोटे सती नै दम की गोटे पति रे सती के नै पहले मामू ससरे से केतुरा अहल्या द्रौपदी कुंती तारा मंदोदरी पंचकन्या स्वरे नित्य महापातक रासिनी कार तीनडा कार पांचुरा काउ दीटी ए माने हो सती मध्यरे कोन हमर गोटे स्वामी दबन भाई म केतुरा करे सती पारी गोटे काम और 20 22 टा कोन तू बड़ सती हो से मत काने बचा लागी से मत काने बचा पचरी न का पचरी मामू तम बो बिला गो सुन मजा कथा बाबू पचाले पर पुरुष रे कला प्रीति स्वामी कहिला मो नारी सती किमिति स्वामी कहूची सती किनु म पर पुरुष प्रीति कर की सती ताले कहिबा पड़िबो आ बंदई देव गिर नंदन वन माली ब्रज बधु बदन कमल दलमली कंस छले कपट मूर्ति धरी जात काली गुले केली कदम तले नृत्य अच्छा नवन नवरही चंद्रिका तुलसी रे कुलवती कलंग कामना बंशी करे अरे पर पुरुष रे दिए करिछि प्रीति ता स्वामी कहू अछि भारी जा मोरो सती तेबे लय दे सुनो हे बसिबा जनंदा आज्ञा जो पचारी रे सुंदर कथा पर पुरुष रे किए कोना विरोधी स्वामी कहू अछि मोरो भारी जासो ये बा आहे बाबा माने पुराण दियो मन मथुरा राजा हे राजा उग्रसेन मथुरा दंड थोर राजा उग्रसेन अच्छा भारी जारो नाम वट इंदुमती तापरे सती के नथिबे धरित्री हे सुधी जनता शुणिबे मन देई सुदर्शन करिब से दिन चांद मोहि मासकु थरे नारी हुअंदी ऋतुमती सेथिरु इंदुमती भिन्न होइबे कि नहीं नहीं भैया मासकु थरे नारी माने ऋतु स्नान करंती इंदुमती ऋतु स्नान पड़ला हां हां उग्रसेन भार जा इंदुमती हां सेदिन शुद्ध स्नान कर जाइछि गंगा जाइछि ना नहीं गंगा रे स्नान शुचिमंत होई दासी सहित फेरिया बसरे अच्छा फूल बन रे आनंद रे विचरण करछथि हां हां आकाश रे जाउथिला गोटिए विमान हे गोटिए विमान से विमाने बसी अछि एक जातु धान बुझे बेटा हार पड़ी गला दृष्टि हे पड़ी गला दृष्टि ना जोड़े पतंडिए की परी फूटी तापरे नारी माने सुदर्शन दिन हरिद्र देवरे माखु बांधी इमिति सुंदर देखा जाए इंदुमती फूल बन रे बुलिया बसरे आकाश रे गोटे असुर जाउछि सोला पानी नहीं गोटे पद्म फूल फुटिछि पानी रे पद्म फुटिछि आउ दुर्मिळा नाम रे पुणी एक असुर आकाश जाउतिला तोढी रघुवर माइलो ये बा दुर्मिळा दत्य मने विचार गला
জগত মধ্যরে ওটে মহাসতী এর উপরে গলে মুছুইন পারি আচ্ছা এর উপরে গলে মুছুইন পারি উগ্রসেন রূপ ধরি দিয়া আচ্ছা কপটি অসুর পুণিয়ে কপট গলা কপটি অসুর পুণিয়ে কপট গলা কপটে উগ্রসেন রূপ হইলা কপটে উগ্রসেন রূপ হইলা চলো চলো কিন্তু মরি নিকট ভূগলা পড়াই দেখি চকিত হইলা পুনি যে না দেয় দেখি চকিত হইলা যে না দেয় ঠিকই নিজ স্বামী বলি জানিলা ইন্দুমতি এ সময়ে আপন আসিলে কাহি গোটিয়ে ভুল হইগলা লেখিলা সুদর্শন দিন সূর্য উদয় পূର୍ବରୁ স্নান করিবে তাଠୁ যদি বଳକା হব দণ্ডিত হবে আচ্ছা সেদিন ইন্দুমতি স্নান করু করু 8 ঘন্টা বেলা হইগলা 8 ঘন্টা বেলা হলা যদি 4 ঘন্টা যাইথান্তা তাহলে কি দেখিথান্তা দেখি না দাদা সাতরাଳୁ বলি কোন করিব আরে সেই দিন নারী মানকৰ সৌন্দর্যটা বড়িতা দুর্মিলা অসুর জানিলা হেউছি উগ্রেশ্বরଙ୍କର নারী ইন্দুমতি মোর মন তাট রইলা সে তো মতে প্রেম দবনি দবনি এণু তা স্বামী রূপକୁ ধারণ করি নিকটরে ঠিয়া আহা কলা রে সুন্দরী କିଏ ତୁମେ ସୁନ୍ଦର ମୋ ପରା ତୁମର ସ୍ୱାମୀ ଇଏ ତମେ କୁଆଡେ ଇଆଡେ ଆଇଲଣି ଆଜ୍ଞା ନିଜ ସ୍ୱାମୀ ବୋଲି ଲାଜ ଲାଜ ହେଲା ହଇ ଗଛ ଜନମ ଗାତ ହାତରେ ଅଛି ଚିରାନୁ ଗାଡ না আগর সে আগ জন্মরে কোন আগ জন্ম কথা কোন এবার জন্মটা কথা কোন আগ জন্ম হে আগ জন্মরে আশা করতিলা আশা পূর্ণ হই নতিলা এই যে পূর্ণ হবে স্বামী তমে কাହିଁକି ଆସିଲା ମଉଦାନ ଗା ଚିରାନୁ ଗାଡ ପିନ୍ଧି ঘরে এ প্রাণ মহাবীর মোর সুনরে দেই চিত্ত ମୋ ଲାଇଟ କାଟି ଅଛି କାନେ କି ଆଇଛ ମେ ଯାଉନ ସିଆ ନାଚ ନଉଛି মোর মন রহিগলা তুম ঠারে দেখো କହିଲେ ତ ହଇ ଭଇ ତାକୁ ମାଇକ ନଖ ମାଉଁସ ନାଇଁ ସିଙ୍ଗାଣି ମୁଣ୍ଡୁ କୋଣି কই কাবে ଘରୁ ଗଲେ ଆମେ ଘରୁ ଗଲେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବାନି ଏ ଯମୁନା କୂଳରେ କିବା କରିବ ବିରତି আহা কেতে জায়গায় দোষ গোবড়ি লাগুছি ঝটতি জল তুঠরে পুনি গোগোষ্ঠরে মন্দির ভিতরে পুনি গাই শাଳରେ প্রেম কলে পুনি কোটে কোটে গাই শাଳ গোশাଳରେ গোশাଳରେ মন্দিରରେ নদী তুঠরে মশাণীরে এণু এ চারি জায়গায় প্রেম নিষেধ ଦେଖରେ କୋଷ୍ଟି ହାତ ରଖେ ତେର ପ୍ରେମ କରୁନ କେନ ও হন্ড উগ্রেসন কইলে তু যেবে নারী আলো মু যেবে স্বামী তোর তোমার ভারি যা কোঠি প্রেম কলে নাহি মতে লজ্জা କାନେ ନିଚ ଘରୁ ଗଲେ ହବ ମୋର ଖେଳିବା ଅଣ୍ଡର ଭଲ ଭଲ ନାଇଲ ଆସ ଆସ ହସ গোটে খেল খেলিবা ଭଲ ଲାଗେ আয়া উগ্রেসন ই ଭଲ ଲାଗେ ନା ভাল লাগিলে খেলিবা তাহলে বন্ধ করিও হু আস আস କୁଆଡେ କୁଆଡେ নদী কি আবে নদী আর পড়ে হু আস আস প্রিয়তমা মো প্রিয়তমা পিরতিরে বসা খেলিবা আস প্রিয়তমা মো প্রিয়তমা পিরতিরে বসা খেলিবা পঞ্চম দান পড়িলে পঞ্চম গান পড়িলে କଣ କଣ କରିବା গুটিয়া মে চলাইবারে প্রিয়তমা বিরতিরে বসা খেলিবা আস প্রিয় কেমন লাগুছি হ্যাঁ বড়িয়া তুহি বরণ বালারে বালা কোমলমতি চপড়া এ তুহি মোর নববালা রে নববালা কোমলমতি চপড়া উড়রে উড় ভিড়ি উড়রে উড় ভিড়ি অধরু মধু চাখিবারে প্রিয়তমা পিরতিরে বসা খেলিবা আস প্রিয়তমা প্রিয়তমা পিরতিরে বসা খেলিবা
ଲାଗିଲା ଆଉ ଟିକେ ଖେଳିବା ଆହୁରି ଭଲ ଲାଗୁଛି ରେ ବାପା ଆହୁରି ଭଲ ଲାଗୁଛି ହରା କିନ୍ତୁ ଏ ଖେଳରେ ହରାଜିଣା ଅଛି ହାରିଲେ ବସିବ ତଳେ ଜିତିଲେ ବସିବ କୋଳେ ଏ ହାରିଲେ ବସିବ ତଳେ ଜିତିଲେ ବସିବ କୋଳେ 18 ଦାନ ପଡ଼ିଲେ 18 ଦାନ ପଡ଼ିଲେ କଣ କରିବା ପୁଅକୁ କୋଳେ ଧରିବାରେ ପ୍ରିୟତମା ପିରତିରେ ପଶା ଖେଳିବା ଆସ ପ୍ରିୟତମା ଗୋ ପ୍ରିୟତମା ପିରତିରେ ପଶା ଖେଳିବା ଏଟା ତ ନିଜର ସ୍ୱାମୀ ନାହିଁ ଅସୁରଟା ଅସୁରର ପ୍ରେମ ବୁଡ଼ି ଗାଢ ଆଲିଙ୍ଗନ ସହି ନ ପାରିଲା ଏ ନାଗରୀ ମନ ଗଣ୍ଡକୁ ଚାହିଲା କଳା ତିଳ ଚିହ୍ନ ନାହିଁ ଉଗ୍ରେସନଙ୍କର ତିଳ ଚିହ୍ନଟେ ଥିଲା କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ପ୍ରେମ ପରି ଲାଗୁନି କହିଲା ତୁ କିଏ ରେ ଅସୁର ଏ ଅସୁର ରାକ୍ଷସ କେ ତୁ ମତେ କିଏ ରେ କରିଦେଲୁ तू किए कौन अभिशाप दे भस्म कर दे मो दुर्मिलासुर तू असुर तू केडे कथा कले मध्य छुई देलु मो सतना रे मोर मन पूर्वरु तोर निकट अछि आर जन्मर कथा हेतु रका आर जन्मरे मते प्रेम दान देई नथिले ए जन्मरे तुमको भोग करी मिछ आदा कई म स्वामी मते अभिशाप दब अभिशाप दोती आ अभिशाप मते दियो चंदमुही मोहर तो दुख नाही मोर ब्रह्म तो गठर भितरे रहिला जाई बलवंत पुओ होइब जन्म एति पई चिंता न कर अभिशाप देले पुरुष हत्या को पाई पुरे नारी बर गाउ न बोलो कोळा न बौड़ो गाउ न बोलो कोळा सही न पारिले घइता जळालो जियर धरि कोळा मोर की जाउ कावल मर ये काहे नउचे तू गाउ रे दुर्मिलासुर कहिला अभिशाप देले पुरुष हत्या पाइब किंतु मोर ब्रह्म तो गर्भर रेणी सुंदर बलवंत पुओ जन्म हबो आगी गला राक्षस असुर तते अभिशाप दोती ए पेट जो को जन्माबो से पुआत तो मोर राक्षस असुर कोष्ठी तू जो दिन मार मो से दिन मो सिंदूर माथा रे पिंदिबी चूड़ी से दिन पोस्टिया गाली गाली रेप कथा कहला छाड़ द एडी बापो तमे काटी सब चेरी कर मु केबे मोर खराब कथा नै तो जान जो एते सब दिन पुराना गाय बिना मोर तो खराब ए सळे बताड़ एले मामा मु क्या खराब अभिशाप देला सुंदर चंद्रमुही ए गर्भरु जो कोटा होइब जन्म तोते मारिब पुनी सेई मोनंदन जेबे मारिब पुरी बोहर मोर सेदिन मो पिंदिबी सका सिंदूर सेदिन माथा रे सिंदूर न गईबी राक्षस बने जो पुओटा छी तोते जो दिन मारिब से दिन मो माथा रे सिंदूर देबी पादर हळदा देबी हां एते बोली जाउछि कांदी कांदी हां किमन जाउछि के परी आ रे झरो झरो नयनरु गडिला नीर झरो झरो नयनरु हे गडिला नीर काउ परे राग करिबो नारी ये वा उपस्थित खेला जाई मथुरा पुरे काहाकु न कहि बसिला दुआरे हटौ पर गोरी बोला नाही अच्छा तळे बसु अछि से दिन चंदमो सुखदा भाई रे सुखदा भाई एगारे तो खइता नाही तते केते सम्मान डाकी कि मु तते कोन असम्मान आज्ञा बज केते सम्मान दे तते मु हेला असम्मान करनिलो तू क्या कहलु बे तू क्यों कहलु मैले सुखदा भाई रे सुखदा भाई तू कइले एगारे तो खइता नाही एगारे तो खइता छिलो अच्छे किलो लो डाकी नाही लो तू बे को माई प्लेट हे पत्थर फगाड़ देलो जियो का माइकिना लोक को केबे तू तारेरा करवनु काई के डाको होई के डाकिवनी माइकिना को केबे होई के डाकिवनी
যদি হয় গিয়ে ডাক্তার দিও বাই চান্স পাটু जो दिन হইলো বাহাই পড়িও আউ দবনি কোনটা খাইও পিও আর কোন ডাকিও হইলো রে গা রখি দিও আরে দেখিলা উগ্রেসেন ইন্দুমতি নারী এ মুখপতি বসিছিলু হজাগে ঝরি ইয়ে মন্ত বেলে শুনো হে পণ্ডিত জন নিকটকু গলে তোরা যাও উগ্রেসেন খন্ডিয়া পনি কি খন্ডিয়া দা বউ বড় খিয়া দে পরমা কাহিকি কান্দছু মো গোরি কনিয়া সাই পড়ি শঙ্কর গো মুহরে নিয়া ভাঙ্গি যাইছিলে মু গড়াই দেবি হজি যাইছিলে তো পাই খোঁজি দেবে ভাই ধ ধ ধ এইডা কোন মাত্রা দাগি তোরে নি হেতু ইয়া কথা কথা করে এইটা ମୁଁ କହିଥିଲି ଚାଲିଯିବାର ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ହଁ ରଙ୍ଗ ଏଇ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଚାଲିଯିବ ନା এইটা সরু তারপরে পচারিও না না এইটা সরু আর গোটে পচারিও ଗୋଟେ ଗୋଟେ ସରୁ ସିଏ ପଚାରିଛନ୍ତି ଉଗ୍ରେସନ କହିଲା ପୁଣି କହରେ ଇନ୍ଦୁମତି କାହିଁକି ବଦନ ତୋର ଦେଉଅଛୁ ପତି ଇନ୍ଦୁମତି କହିଲେ ନା ତ ଛୁଅ ନା ସ୍ୱାମୀ ତମ ପାଖକୁ ଆସର ସିଆଡୁ କାହିଁକି କଣ ମୁଁ କିଛି ତମ ତୁମିଲା ନା ମୋରେ ହେ ଗୋଟିଏ ଅସୁର ରୂପ ଧରି ଛୁଇଁଲା ଶରୀର ଅମୃତ ଭାଣ୍ଡ ପୁର ଦେଲା ଛୁଇଁ ଏ ଦେହଟା ତୁମକୁ ଆଉ ମୁଁ ଦେବି ନାହିଁ ଶୁଣି କରି ଉଗ୍ରେସନ ମୋରୁ କି ହସିଲେ ଶୁଣି କରି ଉଗ୍ରେସନ ମୋରୁ କି ହସିଲେ କି କଥା ନାରୀ ଲୋକ ହସୁ ମାଲି ପୁଲା ବାସନା ଚାବୁଲି ଯିବା ଷ୍ଟେସନକୁ না কি করে রে চালু বলে হনুমান করিয়া মামু এটা উত্তর বাত হনি এ আর গলার 200 কাট দিও হ্যাঁ মোর কাটি দে তুনে ঘানি তুই খাই দউ কোনটা পটুলডা উগ্রেসন কইলা পর পুরুষরে তুমি প্রীতি করিন মো রূপ ধরি তোমাকে হরিলা কে চন্ডাল স্বামী তুমি অসতি নাই স্বামী মত মু নিজে মত জড় ছুঁই দেলা মু উগ্রেসন ছুঁই তমে নাই অসে অসুটা অসুর মো রূপ ধরি ছুঁই না তো তুমি তো স্বইচ্ছারে দেহକୁ দেইন আরে পর পুরুষরে গো করির প্রীতি উগ্রেসন কহিলা মো ভারি যাস আতে বেবি কাকি দো দে কি হলা দেখ দো কি কমলিস কলু কো যাও দে কিস আরে কিস কইল কো কিসি চকলেট দেই কইলে কোডা কইছি কোডা কইলে হে কত ছুটি সব হেতু আরে উগ্রেসন কইলে পর পুরুষরে কল প্রীতি মো ভারি যা তুমি মহাসত ভাই তুমি কেতে ভাল লাগো তুমি কি কিছু কলে তুমি কিছু কোন মো তুমি টেনশন নিও না তু চলি বলি কৰি খা মোর হৈ গোটে প্রশ্ন গলা ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପୁରନ୍ଦର